शांति बना के बैठे रहो, सबके सुने के मौका देहल जा, सबे सुने सबे गावे, बड़ा अच्छा लगेला। जैसे कबो कबो मेहरारू जैसे नैहर चल जली सो तो हुजा लोग भेटा जाला ना, तो कहली से मेहरारू फुआ जी गोल लगता है, तू कहे खुश रहे बाबू, का हाल चल बा? तो सबे ठीक बा जी, आपन बताए तो हमनियो को ठीके बा। ए फुआ जी राउर को गो बाबू होलो? तू कहे तू ही गो नो, तो बियाह शादी कर देले बनी, तो हां एक जन के कर देले बनी, जनी पढ़त रहे, तब कोनो बाल बच्चा कहां बाल बच्चा बाड़े हो, कितना दवाई बीरो करा देनी, सोख सखड़ दिखा देनी, टिकते नहीं के, तब बाबू कहां रही? तब बाबू विदेश रहन, बाकी 4 साल से घरवा वही खातिर बैठल बने। तो इहो एगो वीडियो डाल रहनी, जोन की वीडियो बड़ा लोग के अच्छा लागल, बड़ा प्यारा आशीर्वाद मिलल। जैसे एगो भक्त माई के दरबार में अब मैया से कहता, एगो बेटी हमने के एही